अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ला बचाए बर अपन तरफ से कुछ कर पाए। शुरू में जब करेन, त आमा मउर रहिसे, अउ अब ऐसे लगत हे कि हमर आमा मउर गे। जेला सबसे ज्यादा अभी तक मैं अपन जीवन में पढ़े हूँ, वो बद्री विशाल परमानंद जी, गुरु जी ला पढ़े हूँ, जेकर एक गीत। तो नाम तो छुपे हुए रहथे, आदमी दिखाई नहीं देते, जो आर्टिस्ट है वही ज्यादा दिखाई देते, लेकिन जो निर्माता के जो पीड़ा है वो ना। आमा मउर गाना में मैं हा नृत्य करे हूँ, ओकर से बड़े सौभाग्य के बात मोर जिंदगी होही। मोला ये गाना ला करके ऐसे लगथे, जैसे मैं अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ला बचाए बर अपन तरफ से कुछ कर पाए हूँ। अउ मैं चाहूँ कि मोर गुरु जी मन, पंडित जी हे, नीलेश भैया हे, अउ साथ में आए सब झन उपस्थित हे, हमर गुरु जी मन, कि मोला हमर छत्तीसगढ़ी संस्कृति से ही जाने जाए। ओकर मन के आशीर्वाद पाए। अउ नहीं बोल सकते ज्यादा, हम लोग बस सकते नहीं। ओकर बाद हमर हीरो हे भाई सोहन यादव जी, मैं निवेदन करहूँ कि अपन लगा बताए, तो ना, संगवारी हो, देखो, कोई भी संचालन जो होथे ना, जब तक तेज तर्रार कोई मजा नहीं आए, वो जागृति नहीं आए। मैं अपन हीरो में जो हमर आमा मउर के हीरो सोहन यादव जी से निवेदन करहूँ, कृपया अपना अनुभव बताए अउ साझा करे, तो ये गाना में मजा आइस, ये संस्कृति ला उठाए मजा आइस। शुभम भाई। आज तो सबला, आप जम्मो झन इहाँ जेन आए हव अपन समय निकाल के, ओकर मैं धन्यवाद करत हूँ, आभारी हूँ सबके आपके। अउ ये गाना ला जैसे मोर पास आइस तो एक दिन पहले की रात में मोर पास आइस गाना। अउ मैं रात भर सुन रहा, नहीं सुना, लेकिन फिर मोला समझ नहीं आई, जितना कठिन रहिसे, बहुत कठिन है, मतलब बहुत कठिन है। दूसरा दिन भी बहुत तकलीफ है, लिरिक्स याद ही नहीं होती मोला। इतना ठेठ, काहे कि मोर जो बचपना है वो छत्तीसगढ़ ही रहिसे, लेकिन इतना ठेठ मैं तो नहीं सुने रहे हूँ। लेकिन अब बहुत मजा आता है, अब मोर करे के बाद अब ऐसे लगा कि मैं ऐसे गाना करूँ, अब मोला घुसना है ठेठ। मैं दीदी को बोले हूँ कि मैं आओ, अगर हो सके तो मैं पीएचडी करूँगा, मोला जितना हो सके सीखना अब ठेठ। अब यही है कि शुरू में जब करेन तो आमा मउर रहिसे, अउ अब ऐसे लगत हे कि हमर आमा मउर गे। धन्यवाद। संगवारी हो, अभी आप सुने शुभम यादव जी ला, ये बताइस कि आमा ह मउरथे, अउ मउरे के बाद हरियाथे कइसे अउ पिवराथे कइसे। लेकिन जब पिवरा होथे ना आमा अउ मउरथे आमा, एला पेड़ लगइया जो होथे वो ज्यादा जानथे। तो मैं गीतकार भाई नीलेश साहब को निवेदन करूँ, प्लीज आप बताओ अपन अभिनय ला, अउ आप ये छत्तीसगढ़ी गीत में कैसे टाइप के घुस रहे हो? काबर के हमू मन छत्तीसगढ़िया हन, लेकिन इतना अंदर भीतरी जाके नहीं घुस पा रहे हैं भाई। प्लीज आप जरूर बताओ। सबले पहले आप जम्मो झन के गोड़ी में माथ नवात हूँ, फिर कर देता हूँ। गीत लिखे के बेरा ह सन 2003 ले चालू होइस। ओ समय केवल एक जसगीत लिखत रहेंव प्रतियोगिता में जीवन। अउ उही बेरा ले जब कॉलेज के पढ़ाई के दौर रहिस ना, तो कॉलेज पढ़े बर दूर आए ना, तो कुछ समय बाद 2007 के बाद विराम लग गे पढ़ाई के बेरा के दौरान। अउ जैसे टीचिंग लाइन में 2007 में ज्वाइन करा मैं, तो छत्तीसगढ़ी थोड़कन छूट गई है, लेकिन यहाँ नहीं छूटे रहिसे, छूट गई रहिसे। नेचर पर, प्रकृति पर लिखत रहेंव मैं, चार-चार लाइन के, चार-चार लाइन के नौ कविता लिखत रहेंव। ओकर बाद पुनः 2012 में रिजाइन देंव, रिजाइन दे के विशेष शिक्षक के रूप में अभी रायपुर में पदस्थ हूँ। जेन बच्चा मन देख नहीं पाए, सुन नहीं पाए, बोल नहीं पाए, ओकर मन के सेवा करत हूँ, माता रानी के आशीर्वाद है। अउ 2012-13 के बाद से जो छत्तीसगढ़ में लगिस कि अपन महतारी के सेवा करना है, काबर कि माई मुड़ी ह तो ऊपर हवे, लेकिन जेन जन्म देवइया महतारी है, जेकर कोरा खेल कूद के हम अतका बड़ बाढ़े ना, ओकर सबले बड़े कर्जा है। तो वो कर्जा ला पहली उतारे जाए। तो उतारे कैसे जा सकथे? जब तक कोनो आपके रद्दा बतैया नहीं होही, डोंगहार नहीं होही, खेवनहार नहीं होही, आप कतको अच्छा लिखहू कहू तो नहीं लिख पाओ। जब तक रद्दा बतइया नहीं होही। तो एमा प्रमुख भूमिका निभाइन आदरणीय रामेश्वर शर्मा गुरु जी। हमर छत्तीसगढ़ी के एक अउ गुरु जी हे, छंदविद अरुण कुमार निगम जी, जो कोदूराम दलित जी के सुपुत्र हे, उन मन मोला छत्तीसगढ़ी में छंद लिखना सिखाइस और अनुवाद लगभग 50 प्रकार के छंद छत्तीसगढ़ी में लिखे बर सिखाइस। और उही संगे संग में एमा शोध करना चालू करेंव कि अगर गीत लिखना है तो गीत लिखे बर पहले गीतकार के मुड़ी जरूर, कि मुड़ी कोन कोन है? तो मुड़ी मिलिस मोला गंगाराम शिवारे जी, श्रद्धेय गंगाराम शिवारे जी, कोदूराम दलित जी, श्रद्धेय मेहता राम साहू जी, श्रद्धेय बद्री विशाल परमानंद यदु गुरु जी, श्रद्धेय हेमनाथ यदु गुरु जी, और जेला सबसे ज्यादा अभी तक मैं अपन जीवन में पढ़े हूँ, वो बद्री विशाल परमानंद जी गुरु जी ला पढ़े हूँ, जेकर एक गीत ले प्रभावित मैं होए हूँ। एक गीत ले प्रभावित होके ओमे जो शब्द मिले, वो आमा मोर, वो ओकरे गीत के शब्द है, जेला मोला मिलिस। वो गीत के दू लाइन में गुनगुना, फिर ओकर बाद कुछ बताऊँ आप मन ला। कू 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 कथे कारी रे कोयलिया, के आमा मोर पिउरी लिखे तोर बर, रे आमा मोर पिउरी लिखे तोर बर। ये गीत ला स्वर्णिम जयंती यादव दीदी हा, एकर संगीतबद्ध करिन गन्नू यादव जी मन हा। अउ एमा बद्री विशाल परमानंद गुरु जी के लोक के रूप में अगर कोई ला माने जाए तो मैं सबसे पहले बद्री विशाल परमानंद गुरु जी ला मानता हूँ, काबर कि ओकर एक एक गीत में लोक बसे हुए। अमर गीत है, आज लोगन मन नहीं जाने वाला। का तैं मोला मोहनी डार दिए, का तैं मोला मोहनी डार दिए ना। परगी किनारी मा चिन्हारी, लुगरा तोर मन के नोहे। तैं हा पीरित लगा के मोला छोड़ देबे का रे, मझधारे मा डोंगा मोला मोड़ देबे का रे। मोर भैया के नचई मा राम राम आगी लग गे ना, जर के बर के बर के बुता के धुर्रा उड़ा गे ना। मोर भैया के नचई मा राम राम आगी लग गे ना। ये महंगाई के मार जमारा कमर टूट गे ना, ये महंगाई के मार कमर टूट गे। ऐसे लगभग अनवरत गीत है। और वो गीत के गीतकार, जेकर नाम से छत्तीसगढ़ में लगभग अभी 200 मंडली से ज्यादा मंडली है, जे ओकर नाम से चलथे। परमानंद भजन मंडली, परमानंद रामायण मंडली, परमानंद फाग मंडली, परमानंद जस मंडली, ये लोक गीतकार है, जेला मैं मानता हूँ। और वही गीतकार के आशीर्वाद ले, वही ला पढ़ के सुन के आज मैं हा ये वही चरण के आशीर्वाद के छैया सीखत हूँ। पंडित विवेक शर्मा भैया है, मोर रद्दा बतैया, बीच बीच में मार्गदर्शन करत रहिथे कि कैसे कैसे का का करना है। और भैया के सानिध्य में ये गीत हा आज सजे हे, जैसन बने हे, भले लिखे मोर 7 महीना लगे, 7 महीना ले हे गीत हा। एक गीत जेन बेटी के हम तिरिया जनम गीत, वो 4 साल लगे इस मोला लिखे में, जेला कविता वाचन के लिए लिखे हूँ। और साथ जेन मन अपन आप ला हीरो समझथे, अपन आप ला हीरो समझथे और बड़े बड़े ऊंचहा हीरो अपने मन मानथे, हमन तो नहीं जाने, अपने मन मानथे। वो मन हा जब छत्तीसगढ़ी के बढ़वार के बात आथे ना, तो एक साइड तिरिया जाथे। केवल ओमन ला रोजगार करना है, व्यापार करना है। अब हमर छत्तीसगढ़ महतारी को व्यापार करे के जगह नहीं है। जब तक ओला अंतरात्मा में लेके नहीं चलहू, तब तक ओकर आशीर्वाद नहीं मिले। महतारी कोनो व्यापार करे के जगह नहीं है। और दुर्भाग्य कब होथे, जब छत्तीसगढ़ी गीत ला जब कोनो आगे बढ़ाए के बेरा आथे ना, तो वो आदमी तिरिया जाथे। वो आदमी तिरिया जाथे, काबर कि ओला ये व्यापार के उदिम धर के रखे ना, तिरिया जाथे। कोनो कहीं चीज पर हम बोल भी देथन तो लगथे, "भैया, हमरे पास समय नहीं है, थोड़ा बाद में कर लूंगा, बाद में कर लूंगा।" ये तब यहाँ पीरा होथे, और पीरा होथे ना तो कभू कभू बोले घलोक लग जाथे भैया कि चिल्हर बाजे ढिनिंग ढिनिंग। अभी कुछ दिन पहले लिखे हूँ भैया ला, भैया बोल रहे हैं मोला कि चिल्हर बाजे ढिनिंग ढिनिंग और बड़े नोट चुप रहिथे। चिल्हर बाजे ढिनिंग ढिनिंग और बड़े नोट चुप रहिथे। गुणवंता कोनहा म बैठे, इहाँ गदहा ज्ञान गोठ कहिथे। अब आगे मैं थोड़ा सा नहीं बोलूँ, बीच में बाद में बोलूँ। तो यही बात के साथ में आप जम्मो झन से गुजारिश और विनती है, प्रार्थना है कि जेन महतारी के कोरा में जन्म धरे हो, वो कोरा में दाग झन लगाओ, ओकर मान ला बढ़ाओ। वो महतारी के मान ला बढ़ाओ, और वही मान बढ़ी ना, वही महतारी के आशीर्वाद हम सब ला मिली। और अपन बोली भाखा ला बोले बर कहूँ लजाओ मत। इन मंगल कामना के साथ में अपन वाणी ला विराम देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। आप मन बड़े बुजुर्ग, आप मन जो हमारा अमाड़ माउंटेन के ज्यादा बड़े प्रोग्राम में हमारा सहयोग दे हो, हमारा आशीर्वाद के रूप में यहाँ तक आ हो, कीमती समय दे हो, ओकरे सादर सादर आभार है, पाए पगलगी है। और ज्यादा बोले के तो टाइम नहीं बन पाते, सब ला जाना है, काहे हड़बी हड़बी करत सब जाना है। तो मैं एक ही बात करता हूँ, निर्माता को नाम तो छुपे हुए रहते, आदमी दिखाई नहीं देते, जो आर्टिस्ट है वही ज्यादा दिखाई देते, लेकिन जो निर्माता के जो पीड़ा है वो ना निर्माता ही जानते। बड़े बड़े बैठे हैं यहाँ, इतना टेंशन कर दिया कि गाना बनाए के जो चालू करे हम, शायद वॉइस वाला वॉइस दे दी, लिरिक्स वाला लिरिक्स दे दी, लेकिन जब रचना चालू करें हम, पैसा लगाना है, तो ये सोचते हैं कि कैसे भी काम कर लें। तो शुरुआत करें हम तारीख के, ओकर बाद जब तारीख बना चुके हैं तो एक भी आते आर्टिस्ट मतलब सब एक जुट करना है। तो तारीख जब चयन करें, पता चलते एक जन बीमार हो गए, तो कितना दर्द हुई, हम पूरा जुटा चुके हैं, बाकी आ गए। अब एक जन के नाम से पूरा फिर कैंसिल करें, ये गड़बड़ हो गई, फिर सेकंड तारीख करें, तो हमें लेने की थोड़ी फिर से रात भर टेंशन किया, अगर सेकंड दिन अगर नहीं बनी तो फिर हालत फिर खराब हो जाए। तो अच्छा है, ऊपर वाला के दया धर्म से वो चीज में काम बहुत शानदार हुई, 2 दिन के प्रोग्राम हुई। और आमा मौर जो नाम लेके आए हैं, पहले ये लगा थी कि आमा मौर तो जो गीत लेके आए, आमा मौर तो है नहीं, हमें मौर तो दिखाया भी नहीं, लेकिन जब बन के आइस तो ऐसा लगा कि वाकई में आमा मौर जो शब्द है, आमा मौर के हो पंडित जी, अपना सादर। तो ज्यादा नहीं बोल पाऊँ मैं, आप मला सादर जय जोहार है, सादर प्रणाम।